धाने रे नींदे बदौरी छांटे रे। छोटे देवर के पलंग मा का चिरई चले आबे, छोटे देवर के पलंग मा का चिरई चले आबे। मया दे दे भाटो, मया ले ले गा, मया ला रख ले बटोर के, झन जाबे भाटो मोला छोड़ के। सावन के घन घोर बादर म सुरता याद तोर, मोर मया ला झन भुलाबे राजा मयारू मोर, मोर मया ला झन भुलाबे राजा मयारू मोर। नमस्कार अउ जय जोहार, जम्मो संगवारी मन ला। मैं दिलीप कुमार, आप मन देखत हो हमर मोर मितान चैनल। संगवारी हो, जैसे कि आप मन जानत हो, लगातार हमन मोर मितान चैनल के माध्यम से हमर छत्तीसगढ़ के नवा से नवा, जुन्ना जुन्ना जम्मो प्रकार के कलाकार मन ला लेके आवत रहिथन। तो ये सिलसिला हमर लगातार जारी हे। अउ आज हमर बीच में बैठे हे संगवारी हो, बाल लोक गायिका बेबी टीना साहू। बड़ सुघर गाना गाथे ए हा, और जो इखर मन के आवाज़ हे बहुत मधुर हे। तो आज इखर से हमन ह गोठ बात करबो, इखर बारे में जानबो, आखिर में एमन कहाँ के रहवइया हरे, कब से ये गीत संगीत के क्षेत्र से जुड़े हुए हे, और पूरा संगीत वाला मन भी हबे, वादक पक्ष वाला मन भी हबे, पूरा संगीत के साथ बढ़िया गाना सुनाही। तो बिल्कुल बने रहू संगवारी हो हमर ये इंटरव्यू में, हमर ये गोठ बात में। तो अब ज़्यादा देर ना करते हुए सीधा हमन ह गोठ बात के शुरुआत करथन। बेबी टीना साहू, लोक गायिका। बहिनी, बहुत बहुत स्वागत है सबले पहले हमर चैनल में। जय जोहार। सब झन ला, काकी काका, भाई बहिनी, डोकरी दाई बबा मन ला राम राम, जय जोहार। अब आप तो सब झन के मितान हरव, त हम मोरो मितान हरव, आप मन ला भी राम राम, जय जोहार। जय जोहार। बहिनी, ते ह सबले पहली पूरा अपन परिचय बता हमर संगवारी मन ला। मोर नाम टिकेश्वरी साहू हे। टीना साहू से चलथे हमर मंच ह। अउ मैं ग्राम मुसवाडीह के हरव, साजा मुसवाडीह, जिला बेमेतरा, अउ बड़गड़ा तहसील, तहसील साजा, पोस्ट बड़गड़ा हरे। हाँ। तो ये गीत संगीत के क्षेत्र से कब से जुड़े हो? कब, कतेक बड़ रहे तब के ते ह ये गाना गात हस, अउ अभी कतेक साल चलत? जब मैं तीसरी पढ़त रहेंव तब के चालू हवे, उही में ले शुरू करे हवं। अब अभी मैं हा 15 साल चलत हे अउ 11वीं पढ़त हंव। अच्छा, त ये गाना गाए बर कोन सिखाइस, कैसे सीखे हो? परिवार में, घर परिवार में कोई है कलाकार? हाँ, पहली पापा मन ह जात रहिस हेवय नाचा वाचा में, त पापा मोला भी सिखाए के कोशिश करिस हेवय, अउ हमर संगीत वाले मन भी साथ दिस हे, उही हिसाब से हमन सब झन मेहनत करके चालू करे, मतलब तीसरी से चालू हवय। अच्छा, त पापा मन रहे त पहली ते ह उखर कार्यक्रम मन में पूरा जात रहेस? नहीं, पापा मन जब जात रहिस तब मैं नहीं जात रहेंव, मैं अपन मन जाए, मोर छोटे भाई ले गए, मैं नहीं जात रहेंव। अच्छा, तो कैसे शुरुआत में ते जब छोटे रहे, तीसरी कक्षा में बतात हस ते ह, तो कैसन टाइप के जो है शुरुआत में जो है गीत गावस ते ह? जब मैं शुरुआत में रहे हवं, त पापा जैसे बताए, थोड़ा थोड़ा से गाना लिखय अपन से, ओला मोला गाय ल सुनाय ल कहय। पहले अपन खुद गावे, फिर मोला एक बार उही सिखाए, मतलब पापा सिखाए, ओकरे हिसाब से मैं गात रहूँ। अच्छा, तो हमर संगवारी मन ला सबले पहली कौन सा गीत सुनाबे? अभी छत्तीसगढ़ी सुना, धाने रे नींदे बदौरी छांटे। बिल्कुल। धाने रे नींदे बदौरी छांटे रे, धाने रे नींदे बदौरी छांटे रे। छोटे देवर के पलंग मा का चिरई चले आबे, छोटे देवर के पलंग मा का चिरई चले आबे, छोटे देवर के पलंग मा का चिरई चले आबे। छत्तीसगढ़ के लालन बेटा, खेती खार ल छोड़ना रे, बॉर्डर मा तो जाके बेटा, पाकिस्तान ल रोकना रे। जा रे दुलरवा बेटा, जा रे मोर हीरा बेटा, जल्दी तैं लहुट के आना। ए मोर लाला, जल्दी तैं लहुट के आना। ए मोर लाला, जल्दी तैं लहुट के आना। हो गे। बहुत सुघर बहिनी। ये गीत ला जो है यूट्यूब में घलोक रिलीज करे हस? नहीं, अभी रिलीज नहीं होए। अच्छा, रिलीज नहीं होए? हाँ। तो येला मंच मन में गात होबे? हाँ, मंच में गात हूँ। अच्छा। ददरिया हरे, मंच में गात हूँ। जी, जी। तो ये गीत ला कौन लिखे हे? तहीं लिखे हस कि पापा लिखे हे? पापा लिखे हे। पापा बोलथे, मैं लिखथंव। अच्छा, ओला लिखे ल नहीं आए लगथे? हाँ, पापा पढ़े नहीं हे ना, हाँ। त ओहा बोलत जाथे, मैं लिखत जाथंव। अउ अच्छा। गाथन फिर। जी, जी। तो ये बताबे, अभी तो 11वीं कक्षा में पढ़त हंव कि बता हस। हाँ। तो संगीत के कोई अलग से शिक्षा लेत हस कि ले डरे हस? संगीत के शिक्षा अभी खैरागढ़ में रहेंव त करत रहेंव, करतेच हंव। अब 11वीं में साजा आ गेंव, पहली खैरागढ़ में पढ़त रहेंव संगीत कला, वहाँ हॉस्टल भी हवय, हॉस्टल में रहत रहेंव, स्कूल में पढ़े ल जात रहेंव, संगीत कला अलग हवय, त उहें सीखत रहेंव। बढ़िया लगथे वहाँ खैरागढ़ में पढ़थव तो वहाँ के जो माहौल हे, पूरा कला संगीत के पूरा जो माहौल हे, कैसे लगथे वहाँ का अनुभव बता ना। वहाँ जब पढ़े ल जाबे, बाहर बाहर से भी आ रहिथे, त सीखबे त अच्छा भी लगथे, मनोरंजन, अउ बाहर बाहर से भी आथे, अच्छा लगथे। तो संगवारी बने कि नहीं बाहर बाहर के मन ह? बने हे संगवारी, बहुत झन बने हे। अच्छा, चल, अब गोठ बात तो जारी रही। अउ का गाना सुनाबे हमर संगवारी मन ला? अभी हमन नया गाना लिखे हन, सारी भांटो वाला। ठीक, सिखा ठीक, दे। सिखा, सुना, सुना। मया दे दे भांटो, मया ले ले गा। मया दे दे भांटो, मया ले ले गा। मया ला रख ले बटोर के, झन जाबे भांटो मोला छोड़ के। मया ला रख ले बटोर के, झन जाबे भांटो मोला छोड़ के। मया दे दे भांटो, मया ले ले गा। मया दे दे भांटो, मया ले ले गा। मया ला रख ले बटोर के, झन जाबे भांटो मोला छोड़ के, झन जाबे भांटो मोला छोड़ के। वाह, बहुत सुघर बहिनी। त तोर भांटो हे कि नहीं अभी एकाध झन? भांटो नहीं हे अभी। भांटो कोन ला कहिथे, जानथस नहीं? हाँ। कोन ला कहिथे? जीजा। जीजा। अच्छा, के भाई बहिनी होथो तुमन ह? हमन दो बहिनी हन, एक भाई। अच्छा। सबले बड़े मैं, फिर भाई, फिर बहिनी। अच्छा, ते यहाँ घर में जब रहिथस, तो कतेक रियाज करथस ये गीत संगीत के? मैं जब शाम को 2 घंटा निकाल लेता हूँ, सुबह 2 घंटा हो गए, और बाकी टाइम स्कूल के। हाँ, बिल्कुल, पढ़ाई भी जरूरी है, गीत संगीत के साथ साथ पढ़ाई भी निरंतर जारी रहना चाहिए। और ये बताबे ते हा गाना गाथा तो लोक सांस्कृतिक संस्था लोक मंच भी तो होही। हाँ, हमर मंच के नाम है लोक सांस्कृतिक मंच, सावन के घनघोर बादर में सुरता आथे तोर, हमर मंच के नाम है। अच्छा। जेखर नाम से चलाथन, ओखर नाम से। अच्छा, के साल हो गया ओला खोले अउ कतेक झन कलाकार के पूरा टीम है? 2 साल होए अभी खोले, अउ अभी 8-9 झन हेवय, अउ बाहर से भी ला रहे हैं नचैया, जो खैरागढ़ से ला रहे हैं दीदी, अउ 2 साल होए हेवय। तो अब तक कहाँ-कहाँ प्रोग्राम दे बर गए हो? कतेक होही प्रोग्राम? अभी प्रोग्राम बहुत सारा दे रहे हैं, दूर-दूर में भी, पास-पास में भी, देख-देख के दे हैं। अच्छा। हाँ, गाँव में भी दे रहे हैं, बर्थडे रहिस ना, तो ओखर हिसाब से मतलब कि एक दिन मंच कार्यक्रम भी रखे रहे रात के। बड़े-बड़े जब जगह में जाथो, बड़े-बड़े मंच रथे अउ प्रस्तुति देथो, तो डर नहीं लगे? अतेक हजारों पब्लिक के बीच में कहीं कुछ अंते-तंते गा डरहूँ, त का बोलही पब्लिक, कइसे कि एकाध कन डर लगथे? नहीं, जब मैं ना मंच में चढ़े नहीं रहूँ ना, तब थोड़ा बहुत डर रहिथे, फिर मन में कुछ चीज़ के डर नहीं रहे, मैं बिंदास गाथों, जो होई देखा जाए। देखा जाए, क्या बात है, बहुत सुघर, फुल कॉन्फिडेंस के साथ मंच में जाना भी चाहिए, ये बहुत अच्छा बात है। तो संगवारी मन ला अउ अभी का गाना सुनाबे? अभी ए बम्भूरी तरी लेड़गा मारते दतारी, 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 बम्भूरी तरी लेड़गा मारते दतारी। मारते दतारी, बम्बूरी तारी लेड़गा मारते दतारी। उही बम्बूरी के तारी बनैबो, उही बम्बूरी के दतवान। बहुत सुघर, जतना भी गाना गा हो बहिनी, एक से बढ़कर एक, बहुत सुघर सुघर गीत हे और शब्द मन भी बहुत सुघर हे। ये बताबे तेहा, तोर आवाज में अभी कतेकन गाना के रिकॉर्डिंग हो चुके होही, यूट्यूब में कतेक गाना हे? अभी 80-90। अच्छा, तो लगातार अभी जारी हे, मतलब अब रिकॉर्डिंग हे के? हाँ। हाँ, अभी रिकॉर्डिंग शुरू हे, घर में भी बनाथन अउ स्टूडियो भी हे हमर। चलो, बढ़िया हे। हमर बीच में अउ वादक पक्ष वाला भैया मन भी हे, उखरो सन हमन ह गोठ बात करबो, उखरो परिचय ला जानबो। अउ संगवारी हो, गीत जब सुनथन हमन ह, तो बिना ये वादक पक्ष वाला वाद्य यंत्र बिना जो है गीत संगीत सुने में मजा नहीं आए। तो इखर मन के भी बहुत महत्वपूर्ण जो है योगदान रहिथे गीत में। तो इखरे सन गोठ बात करबो, परिचय जानबो। सबले पहली ये भैया बताही अपन परिचय ला। और बता भैया, चल धर एला, अपन नाम, गांव, सब परिचय बता। मोर नाम भगत राम साहू, ग्राम गगरिया खम्हरिया, कवर्धा जिला के रहने वाला हूँ। तो के साल से ते तबला बजात हस, कब से जुड़े हो एखर कार्यक्रम से? मोर तबला बजात होगे 7-8 साल होगे, अउ एकर संग जुड़े हव 2 साल होवत हे। तो हमर बीच में पेटी मास्टर घलोक हे, ओकरो सन गोठ बात करबो। आप मन अपन परिचय बताओ पेटी मास्टर जी, माइक ला देता हूँ जी आप मन ह। जी बताओ। हेलो, नमस्कार। मोर नाम कृष्ण कुमार साहू है। जी। और ग्राम जो है, ग्राम बरगड़ा है और साजा तहसील है, जिला बेमेतरा है। जी। और ये ग्राम मुसवाडीह जो है, ये हा हमार पंडवानी गायिका कुमारी बेबी टीना के ग्राम है। और ग्राम मुसवाडीह के पश्चिम में मोर ग्राम बरगड़ा है। जी, अच्छा, ये बताओ, आप काफी अनुभवी लगत हो मोला। जी हाँ। कतेक साल से गीत संगीत के लाइन से आप जुड़े हो और इखर संग कब से जुड़े हो? जी हाँ, ये कार्यक्रम जो है, जो हारमोनियम जो वादन के जो कार्यक्रम जो है, ये वादक के जो पक्ष में हूँ, ये तो कम से कम 15 वर्ष के रहे तब के मैं ये हारमोनियम बजावत हूँ। ओकर पहले छोटे से रहे तो तबला बजावत रहे, ओकर बाद में हारमोनियम में साथ देवत हूँ। गुड़िया मन के साथ के साल से और जुड़े हो? एकर साथ कम से कम 3 वर्ष हो गए हैं। 2-3 वर्ष कार्यक्रम चलत है और बहुत अच्छा ढंग लगा के, ढंग से कार्यक्रम, पंडवानी के कार्यक्रम चलत है। जी। और बहुत बहुत धन्यवाद आप मन के। और बाजू वाले हमर जो है बेंजो मास्टर सन गोठ बात करबो, आप मन अपन परिचय बताओ जी। जी, बोलाओ। हमन ह मुसवाडीह के रहइया हरव, अउ मोर नाम सरवन कुमार साहू हरे, अउ ए टीना के मैं से गांव बस्ती के दादा लगता हूँ। अउ टीना कुमारी जन पंडवानी गायिका है, अउ मोर बेंजो वाद्य बजाना है एकर संग में। ऐसे तो मैं बेंजो बजावत हूँ 20 साल से, मतलब बेंजो बजावत हूँ। आज उम्र हो गई है मोर 50 साल। अउ ये सब चीज में कार्यक्रम में चला चला त ये लइका ला हमू मन ह बहुत सिखाए के प्रयास करे हन। पहले 1 साल तक के तेला सिखाए के प्रयास करे हन। अच्छा। रिवाज दे हन कि 1 साल तक के मतलब ये रियाज कराना हाँ, रियाज कराए हन पूरा। ओकर बाद में जाके ना दूसरा साल में कार्यक्रम दे बर निकले हन। अउ ये कार्यक्रम चलत बढ़िया ढंग से। आवाज धूम मचावत पूरा छत्तीसगढ़ में। हाँ, एकदम टीना साहू बहिनी है। हाँ। बहुत बड़ी उपलब्धि है, कहीं ना कहीं आप मन भी ये बहुत साथ दे हो, हाँ। तो आज ये मुकाम पे है। हाँ। तो बहुत बहुत धन्यवाद भैया, आप मन हाँ, धन्यवाद। गोठ बात करे हो, बताए हो। तो गोठ बात तो हो गए वादक पक्ष वाला मन सन, थोड़ा सा वो एक आध ठन गीत सुनते हैं, कहत हैं टीना बहिनी, ओकर बाद आपके जो है पापा जी सन घलो थोड़ा गोठ बात करबो, ठीक है? हाँ। बनही नहीं? हाँ, बन जाही। चला। सावन के घन घोर बादरे म सुरता आथे तोर, सावन के घन घोर बादरे म सुरता आथे तोर, मोर मया ला झन भुलाबे राजा मयारू मोर, मोर मया ला झन भुलाबे राजा मयारू मोर। सावन के घन घोर बादरे म सुरता आथे तोर, सावन के घन घोर बादरे म सुरता आथे तोर, मोर मया ला झन भुलाबे राजा मयारू मोर, मोर मया ला झन भुलाबे राजा मयारू मोर, मोर मया ला झन भुलाबे राजा मयारू मोर। बहुत सुघर। अच्छा, ये बताबे बहिनी, ते लोक गायिका हस, बढ़िया सुघर। ओखर अलावा कौन कौन से विधा जुड़े हे, सबो ल बता दे हमर संगवारी मन ला। देख, पहली हमर तो मंच हे सांस्कृतिक मंच, दूसरा हम पंडवानी भी चलाथन, अउ तीसरा हमन जो, का, रामायण भी चलाथन। अभी तीन ठन भर चालू करेन, सब झन बोलिस हे गाँव के मन। जब मैं पहली पंडवानी खोले हूँ ना, फिर बोलिस हे गाँव के सब सहेली वहेली मन ह कि अउ अतना सुंदर आवाज़ हे, त थोड़ा अउ अच्छा से कुछ भी मंच अउ अलग से चला, ऐसे करके पंडवानी के साथ साथ में दो तीन अउ। क्या बात है, देख सकते हो संगवारी हो, अतेक कम उम्र में अतेक विधा से जो है जुड़े हुए हैं टीना बहनी है, और आज इखर सन गोठ बात करे हैं। आप मन भी देखत हो ये दे गोठ बात ला भी, और गीत गइस तेनो सुने भी हो आप मन हा, तो आप मन ला कैसे लगी जरूर कमेंट करके बताहू संगवारी हो। और इखर जो कार्यक्रम ले यदि आप मन ला लगवाना है अपन गांव में, अपन शहर में, कोई भी ऐसे शुभ अवसर में, कुछ भी कार्यक्रम में, तो बिल्कुल संपर्क कर सकत हो। मोबाइल नंबर मैं दे देहूँ, आप मन सीधा फोन करहू और एखर पापा से बात होही आप मन के, तो पूरा तय कर लूहू कतना रेट में लगथे, का है तेन ला फिर लगवाहू जी। अतना मधुर आवाज़ जो हवे टीना बहनी के, सुने में तो हमला बहुत अच्छा लगिस हे, आप मन ला भी बहुत अच्छा लगे अगर कार्यक्रम करवाहू तो। तो मैं अब ज़्यादा टीना बहनी सन अब नहीं गोठियाऊँ, बहुत देर से हमन ह गोठ बात करत रहेन। तो अब एखर पापा जी ला बुलाथन, विनोद साहू जी ला, और थोड़ा बताही टीना के बारे में और अपन बारे में। आओ जी, स्वागत है। तो हमारे बीच में लोक गायिका बेबी टीना साहू के पिताजी पापा विनोद साहू जी हमारे बीच में बैठे हैं और कुछ गोठ बात इंखरो सन करथन। भैया, सबले पहले तो आपके हमारे चैनल में बहुत बहुत स्वागत है, जय जोहार। जय जोहार, राम राम। और सब दीदी भांटो, दीदी कका काकी सब ला राम राम, जय जोहार। अच्छा, सबले पहले तो आप अपन परिचय बताओ भैया, आप मन भी कलाकार हो तो कौन कौन सा विधा जुड़े हो, कब से कलाकारी क्षेत्र से जुड़ाव है आप मन के, एला थोड़ा बताते हो, फिर अउ गोठ बात करबो। मैं तो, मोर नाम तो विनोद है, मुसोडी मोर गांव है, साजा पास हमर मतलब मार्केट है और बेमेतरा जिला है छत्तीसगढ़। तो मैं तो सबसे पहली मैं झांकी मतलब विधा ले हूँ और वहीं से मैं कलाकार बने के मतलब शुरुआत करे हूँ संगीत साथी से। तो मैं कम से कम 15 से 20 फीट के मैं राक्षस बनत रहे। अरे बाप रे। और 15-20 फीट के जैसे राक्षस बनाओ ना, तो ओकर खासियत का रहा है, हम पलाई लेन और पलाई लेके ओकर गोड़ बनाएन। तो गोड़ बनाएन तो जहाँ 1 फीट के अंतर्गत मतलब वो पैर रखे के ओकर यह बनाएन। और ओमा रस्सी उस्सी बांध के और एक हाथ में लाठी धर के और राक्षस के रोल में है सबसे जबरदस्त रखे हैं अपन। तो ओमा ज़्यादा फेमस है। अच्छा। तो वही फेमस हो के वही में दू पैसा कमा कमा के और खेती बाड़ी कर करा के मतलब अब देखे मोर लइका ला, मोर जगह मोर लइका खुद कुछ कुछ गाय बजाय धर ली। तीसरी क्लास पढ़ते पढ़े तो ओकर सबसे पहली तीसरी क्लास जब पढ़त रहिसे त सावन के घनघोर बादर में सुरता आथे तोर, ओकर पहला एल्बम रहिस एकदम। और आज भी वो स्कूल ड्रेस में वो एल्बम तैयारी है और बहुत हम लाइक और हे मिले है। अच्छा। हाँ। तो बेटी ला आगे बढ़ात हो आप मन, अते गरीबी परिस्थिति से होते हुए भी बहिनी बतात रहिस हे, हाँ। खैरागढ़ के जो है इंदिरा कला संगीत विश्वविद्यालय में, हाँ। पढ़ाई भी करत हे, तो ये सब चीज़ कैसे होथे, थोड़ा बताओ, ताकि जो अभी के जो गरीब जैसे कई झन ऐसे कलाकार थे कि हमारा आर्थिक स्थिति ठीक नहीं है, हम कैसे आगे बढ़बो, गाना कैसे निकालबो, ऐसे किथे नहीं, ओ मन ला थोड़ा मिले प्रेरणा, आप बताओ अपन। हाँ, ये टोपी हेर देता हूँ का? जी, हेर दो, हेर दो। का बा, मुंडा हा, मुंडे सही रही। नहीं, जो है, वो गोतियार दिखाना चाहिए। गोतियार रेंग दे, का करबे? नहीं, होथे गा। अब ये लड़की के जब गीत संगीत देखे गाँव में, मतलब थारी लोटा बजा बजा के सीखा। तो मोला लगिस हे, लइका ल कोनो में तो अच्छा से गुरुजी आने कोई संस्कार में लेके छोड़ना अच्छा रहिस हे। तो मैं दिमाग लगाया, खैरागढ़ में जानबे नहीं करा, देखे नहीं रहे। तो मैं सौरांजलि स्टूडियो में गया तो वहाँ कार्तिक साहू एल्बम बनाथे, स्टूडियो खोले हे। वो बोली तो लड़की ते खैरागढ़ में ले, खैरागढ़ में खुदे नहीं जाना हो, तो खैरागढ़ में ले गए तो वहाँ एक लोक संगीत के मतलब वो गायन और डांस वाले रूम में पहुँच गए। तो रूम में पहुँचे तो वो किथे ठीक है, तो लड़की यहाँ पढ़ा लिखा अच्छा है। तो वहाँ वो दूसरा सर जो लोक संगीत वाले सर है, तो अपन अकाउंट के पैसा ल मोर लड़की बर वो एक, मतलब, ये पेटीएम सिस्टम रही तो उधर हमर सुनी रही से। तो अपन पैसा कटवा के मोर लइका ल वहाँ भर्ती करी। तो वहाँ संगीत कम से कम ये 2 से 3 साल सिखाए और 2 साल एकदम एग्रीमेंट ही पास हुई। ओकर बाद, जैसे कि अब 11वीं पढ़ी तो 11वीं और 12वीं में अपन क्षेत्र में ला लें, साजा में पढ़ाना है कि तो वहीं से संगीत सीखिस हे और कम से कम 70, 80, 90 से एल्बम एक निकल चुके हैं। एक कला वो है, पहली पंडवानी शुरू करी, काबर कि बहुत आदमी धार्मिक वाले कार्यक्रम में पहले शुरू कर। जी, जी। तो छोटे लइका धार्मिक शुरू करबे तो कार्यक्रम तो अच्छा रही। तो धार्मिक कार्यक्रम पहली हम ना देवता, मतलब देवता आने के हमू देवता रहे। तो देवता मन के किच्चक वध हम पहली कार्यक्रम शुरू करें। और ओकर बाद हम लोग किथे लइका कबीर पंथी के घलो चालू कर देना। तो फिर ओकर बाद हम कबीर पंथी के पंडवानी शुरू करें। तो दोनों पंडवानी शुरू हो गई। ओकर बाद साथे साथ नहीं अब किथे तुम लोकगीत खोलो ना, का नाम कार्यक्रम में धरे हो। जी, जी। तो लोक संस्कृति लोक मतलब, तो ओकर हम रखे अपन मंच के नाम संस्कृति लोक कला मंच। ये हमर मंचस के नाम हरे, सुरता आथे तोर, ये हरे हमर एल्बम के नाम। तो ये तीनों शब्द ला एक में लिख दे हन, तो एक नाम से संस्कृति लोक कला मंच, सावन के घनघोर बादर में सुरता आथे तो चलाथे। हाँ। तो आगे पूरा अब ये विधा से पूरा आगे बढ़ाना है, बड़े हो। हाँ, तो ये लेकर ये विधा से बढ़ात हूँ। और एक बात लड़की जात हे, और मैं हर माँ बाप ला यही कहना चाहता हूँ, जैसे लड़की जात हे, पर घर जाना आना है, है ना? तो लड़की जात मतलब थोड़ा से सम्मान और थोड़ा से अपन घर से, वो माँ बाप के घर में रही के पढ़ सकथे और कुछ सीख सकथे, और जहाँ शादी होगी तो वहाँ मतलब उतना इंटरेस्ट खत्म हो जाथे। तो बिल्कुल राहत ले बेटी ला मया दुलार जितना हो सके देना चाहिए। देना चाहिए, और सब माता पिता मतलब बेटी के प्रति थोड़ा सा ध्यान देना चाहिए। बेटा तो खैर अपने घर में रहना है, तो ओला जतका दिन देना देते रहा। यही मोर सोच हे, तो लड़की ला इसे आगे बढ़ाए हूँ। तो बहुत बहुत धन्यवाद भैया, आप मन हा गोठ बात करे और आपके बेटी जो है टीना साहू घलो गोठ बात करिस हे हमर चैनल में आइस हे। तो संगवारी हो, आप मन ला कैसे लगिस सबो ये गीत ला सुने हो टीना बहिनी के आवाज़ में, ओखर पापा से मिले हो, तो बताहू जरूर कमेंट करके। और मिलथन नवा कलाकार के संग में, आप मन हा देखत रहो हमर मोर मितान चैनल। जय जोहार, जय छत्तीसगढ़।